आप लोगों को हमारे चैनल की तरफ से पल पल की खबरें आते रहेंगी। हमारे चैनल का नाम है आठवीं पास नो बकवास। हमारे साथ बने रहिए कैमरामैन कुकुर चरवाहा पंडरिया से। कैसे जी, 2024 में कोन ला तेहा प्रधानमंत्री के रूप में देखना चाहत हस? मोर बाबू ल प्रधानमंत्री बना दे रे भाई, उही ला देखना चाहत हंव मैं ह। त तोर बाबू ह कोन से छाप में खड़े रहिस रे भाई, तेम प्रधानमंत्री बन जाही? मोर बाबू ह नरियर के खोटली में खड़े रहिस भाई, मैं उही में बटन दबा के आए हंव। त का लगत हे, तोर बाबू ह प्रधानमंत्री बन जाही ए साल? मोर बाबू ह प्रधानमंत्री बने चाहे मत बने रे भाई, लेकिन कबाड़ी वाले बनही तइसे लगथे। अच्छा, त तोर बाबू ह के सीट से जीते हे जी? मोर बाबू ह दू तीन ठन सीट ला खरीद के रखे हे, जीत जाही तइसे लगथे। वाह रे चना दार के फोकला, प्रधानमंत्री बने बर ना 272 सीट लगथे, तब प्रधानमंत्री बनही तोर बाबू ह। अभी तो मोर बाबू ह खैर दू सीट से आगू चलत हे, अब 270 सीट ला कोनो डहर ले जुगाड़ करबो रे भाई। अच्छा ठीक हे, मान ले जाए तोर बाबू ह प्रधानमंत्री बन गे, त सबले पहिली काय काम करही तोर बाबू ह? मैं ह झूठ लबारी नइ बोलों रे भाई, हमर घर ह खपरा वाले हरे। त हमन ह सबले पहिली पक्की घर दू मंजिल के कांच वाले बनवाबो। ओखर बाद हमर 1.5 एकड़ ला जोते बर ट्रैक्टर लेबो। ओखर बाद हमर किंजरे बर कार लेबो। ओखर बाद मोर घूमे बर फरफटी लेबो, बुलेट। ओखर बाद देखबो काय विकास करना हे तेला। अउ कहीं कुछ? अबे पगलू, 2024 में कोन ह प्रधानमंत्री बनिस रे? तोर दाई के डौका ह। सारा कड़ही मैं ह का जानों बे? जानो मानो मैं ह नेतागिरी करत हंव तइसे मोला पूछथस। त कोन ह प्रधानमंत्री बनही तेला पूछ परे त मैं ह बहुत बड़े गलती कर परे ना रे पगलू, सारे भिखारी। अरे भाई कड़ही, मोला नेता मन से कोई मतलब नहीं हे ना यार, कोनो ह मुख्यमंत्री बने चाहे मत बने, मोला काय निपोर करना हे। वाह रे साले, पूरा गांव भर के मनखे मन ह टीवी में 6 से 6 बजे वो कुर्सी में बैठ के देखत हे कोन ह प्रधानमंत्री बनही कहिके। अउ तेहा कहीं मतलब नहीं हे कथस, ते तोर दिमाग उमाग हवे धुन नइ हे बे? अबे मोर बाबू ह काली संझा बेरा के टीवी ल देखत हे, तेन ह अभी ल बंद नहीं करे हे। त तुंहर टीवी ला बंद नहीं कर देते रे साले भोभला। कौन बनेगा प्रधानमंत्री कहिके हमर टीवी मोर बाबू ह सुबह शाम देखत हे, त थोड़ी ना मैं ह खाब ले जाके बंद कर दूं यार मार खाए बर। तुमन ह कहीं करो रे साले हो, मोला काय करे बर हे? अबे पगलू, जे नया प्रधानमंत्री बनत हे ना, तेन ह बेरजत्ता टुरा मन ला ना दारू शीशी बिने के नौकरी देवत हे जाने, अउ संग में 1.5 कट्ठा चाउर। यहाँ दादा सही में नौकरी देवत हे अउ 1.5 कट्ठा चाउर देवत हे रे। त कहीं हाँ तोर करे झूठ बोलूं भाई पगलू? त चल ना बे, कोन ह प्रधानमंत्री बनत हे तेला देखे बर जाबो रे। हाँ, सारा खसवाहा ओतका बेले चल रे चल कहत हंव, त मोला का मतलब हे भाई, नहीं जांव अइसे कहत हे। आ टूरा मन ला 1.5 कट्ठा चाउर देवत हे कहत हे, त चल रे जाबो अइसे कहत हे। वाह रे बेटा खसवाहा पकलू। अरे जब फोकट में मिले 1.5 कट्ठा चाउर खाने को, तो कौन जाही कमाने को? तोर खाए बोजे भर भर 1.5 कट्ठा चाउर देवत हे रे सारा पकलू, तोर चड्डी पटकन ले बर तो तोला कमाए लगही रे सारा जुटहा। अरे भाई बात तो सही कहत हस। चल त फिर कोन ह प्रधानमंत्री बनत हे अउ कोन ह नइ बनत हे तेला देख के आबो। चलो रे, 1.5 कट्ठा चाउर देवत हे तेने ल जिताना हे सारे ला। आज की ताजा खबर हम आपको फटाफट बताने जा रहे हैं। आप देख रहे हैं आठवीं पास नो बकवास। 2024 में कौन बनेगा प्रधानमंत्री, हम आपको पूरी जानकारी देंगे। हमारे साथ बने रहिए कैमरामैन कुकुर चरवाहा पंडरिया से। कैमरा बने धर के वीडियो बनाबे रे भिखारी, नहीं तो पजाहूं मैं। हाँ, हाँ, बने बनाहूं, तें टेंशन मत लेना भाई। कैमरामैन कुकुर चरवाहा पंडरिया से हम आप लोगों को भकाभक जानकारी देने जा रहे हैं, तो हमारे चैनल में बने रहिए। आठवीं पास नो बकवास। चलो फालतू आदमी से पूछ लेते हैं 2024 में कौन प्रधानमंत्री बनेगा करके। कैसे जी, तोर का नाम हे पहली बता। मोर नाम हे मिस्टर पकलू, बेरजत्तापुर से। अच्छा, त ये साल के लोकसभा चुनाव में कोन ह प्रधानमंत्री बनत हे, तेखर बारे में कुछ जानकारी दे सकथस का? मैं ह तो चुनाव के बारे में ओखर माई चुटेल नहीं जाना रे भाई, मैं ह का जानकारी दूं तोला? अरे, त लोकसभा चुनाव के बारे में तेहा कहीं नहीं जानत जी? मोर दाई के कसम रे भाई, मैं ह नहीं जाना। मोर दाई ह काली जुआर बताइस हे, प्रधानमंत्री ऐसे ऐसे बनथे रे कहिके, तब जाने हंव मैं ह। त 2024 के चुनाव में कोन ला वोट देहत रे पकलू? जेन ह टूरा मन ला सीसी बिने के नौकरी अउ 1.5 कट्ठा चाउर दिही कि तेखरे में बटन ला चपके हंव भाई। त काखर में बटन ला चपके हस तेला त बताबे रे भाई। ये सीसी छाप वाले के में बटन ला चपके हंव भाई, काबर लबारी मारहूं मैं ह। अच्छा, फोकला भैया के बटन दबा हस? हाँ, हाँ, फोकला के बटन ला दबाए हंव। अच्छा, अच्छा, ठीक हे, ठीक हे। तोर का नाम हे जी सुखड़ू? मोर नाम हे मिस्टर कढ़ी, बेरजत्तापुर से। त 2024 में का माहौल लगत हे, कोन ह प्रधानमंत्री बनही? मोला तो तुतरू छाप वाले ह जीत जाही तइसे लगथे रे भाई। ये तुतरू छाप वाले ह तोर भांटो लगथे का जी, तें ओखरे में बटन ला चपके हस? तुतरू छाप वाले ह मोर भांटो नो हरे रे भाई, अब संझा बेरा ने एक पौवा बांटत रहिसे त महूं ह झोंक परे। अच्छा, अच्छा, मतलब दारू ल पिए हे तेखर बाद वोट दे बर गे हस, है नहीं? हाँ, हाँ, दारू पिए के मारे पूरा टल्ली हो गे रहेंव, घोंडत गे हों बटन दबाए बर। त ये तुतरू छाप वाले ह हमर देश के तरक्की करही धुन नी करे? वाह, काबर तरक्की नी करही रे भाई, बिचारा तुतरू छाप वाले ह। हमर असन जुटहा भिखारी मन ला दू दू पौवा बांट के हमर तरक्की जब कर सकथे, त देश के तो करबेच करही। त हमर देश में का चीज के तरक्की होना चाहिए, ले बता तो। जगह जगह दारू भट्टी खुलना चाहिए यार, तेखर से पूरा बेवड़ा मन ला ज्यादा दूर जाए नी लगे बिचारा मन ला। अच्छा, जगह जगह दारू भट्टी चालू करही तहन देश के तरक्की हो जाही न रे? वाह, त काबर तरक्की नी होही रे भाई? हमन ह संझा बिहनिया दारू पीबो, तहने हमरे पैसा के सड़क बनाही, नाली बनाही, पानी टंकी बनाही, तभे तो विकास होही पगला। अरे भाई, मैं ह तोर गांव के पानी टंकी डबरा खोचका के बात नी करत हंव यार, मैं ह पूरा देश के बात करत हंव। अब हम तो पैसा दे के दारू भला पी सकथन रे भाई, अब वो पैसा के जेन विकास करही तेन करे, हमला का निपोर करना हे, ओखरे बर तो प्रधानमंत्री बनावत हन। अरे हाँ यार, तोरो बात ह तो एकदम मुर्रा मिक्सचर खाए के लइक हवय। हमर देश के प्रधानमंत्री चुचरू भैया बनना चाहिए, बात खतम। कैसे जी, 2024 में कोन ला तेहा प्रधानमंत्री के रूप में देखना चाहत हस? मोर बाबू ल प्रधानमंत्री बना दे रे भाई, उही ला देखना चाहत हंव मैं ह। त तोर बाबू ह कोन से छाप में खड़े रहिस रे भाई, तेन प्रधानमंत्री बन जाही? मोर बाबू ह नरियर के खोटली में खड़े रहिस भाई, मैं उही में बटन दबा के आए हंव। त का लगत हे, तोर बाबू ह प्रधानमंत्री बन जाही ए साल? मोर बाबू ह प्रधानमंत्री बने चाहे मत बने रे भाई, लेकिन कबाड़ी वाले बनही तइसे लगथे। अच्छा, त तोर बाबू ह के सीट से जीते हे जी? मोर बाबू ह दू तीन ठन सीट ला खरीद के रखे हे, जीत जाही तइसे लगथे। वाह रे चनादार के फोकला, प्रधानमंत्री बने बर ना 272 सीट लगथे, तब प्रधानमंत्री बनही तोर बाबू ह। अभी तो मोर बाबू ह खैर दू सीट से आगू चलत हे, अब 270 सीट ला कोनो डहर ले जुगाड़ करबो रे भाई। अच्छा ठीक हे, मान ले जाए तोर बाबू ह प्रधानमंत्री बन गे, त सबले पहिली काय काम करही तोर बाबू ह? मैं ह झूठ लबारी नइ बोलों रे भाई, हमर घर ह खपरा वाले हरे। त हमन ह सबले पहिली पक्की घर दू मंजिल के कांच वाले बनवाबो। ओखर बाद हमर 1.5 एकड़ ला जोते बर ट्रैक्टर लेबो। ओखर बाद हमर किंजरे बर कार लेबो। ओखर बाद मोर घूमे बर फरफटी लेबो, बुलेट। ओखर बाद देखबो काय विकास करना हे तेला। अउ कहीं कुछु बनाए वनाए के छूट गे होही त बता दे, आम जनता जानना चाहत हे। हमर घर में काय चीज के कमी परत हे? ये दे सेप्टिक भला अउ बनवाबो रे भाई, तहन पूरा चकाचक हो जाही। ले तो रे भाई, तोर बाबू ल कहि देबे, तुंहर घर के सफ्फो काम हो जाही ना, त हमरो घर के सेप्टिक ला बनवा दिही दू। हाँ, हाँ, मोर रहते टेंशन मत ले ना पगला। जय जोहार जी, बन बिलवा, का नाम हे रे भाई तोर? मोर नाम हे मिस्टर करिया, मोर घर के बाजू में हे तरिया। त लोकसभा चुनाव के बारे में काय जानथस भाई करिया तैं ह? मैं ह कुछ नहीं जानो रे भाई, ओखर बारे में झन पूछ मोला। त ये मेर कैसे प्रसाद खाए बर आहस रे सारा बिलवा? हाँ जी, जेन ह प्रधानमंत्री बनही ना, तेन ह एक एक प्लेट नाश्ता खवाही किहिस त दौड़त आ गेंव। भगबे सारा, कहाँ कहाँ ला जाथे जुटहा पेटहा मन ह। आप लोगों को हमारे चैनल की तरफ से पल पल की खबरें आते रहेंगी। हमारे चैनल का नाम है आठवीं पास नो बकवास। हमारे साथ बने रहिए कैमरामैन कुकुर चरवाहा पंडरिया से। तो संगवारी हो, आज हमारे चैनल की तरफ से सीधे प्रधानमंत्री से खुल्लम खुल्ला सवाल पूछने जा रहे हैं, तो हमारे चैनल में बने रहिए आठवीं पास नो बकवास। त चुचरू भैया, तुंहर पार्टी ह के सीट ले सकेले हे जी? अभी हमर पार्टी ह 250 पार कर डरे हे। त आप मन ला प्रधानमंत्री बने बर के सीट के जरूरत हवय? ये दे बस 22 सीट अउ चाहिए, तहन बात खतम, प्रधानमंत्री बनहूं तहन अपन मइया धराए। हमर देश के लाखों युवा मन ह एकदम बेरोजगार ठेलहा बइठे हे, तिखर मन बर तेहा का करना चाहत हस? अब मैं ह का करहूं रे भाई, जेन करना हे तेला टुरच मन ह करही। मैं ह तो प्रधानमंत्री बन गेंव, मोर काम खतम। अउ निर्दलीय पार्टी वाले मन ह तोला एको सीट नइ दिही, तहन तेहा कैसे करबे? मान ले मोला निर्दलीय पार्टी वाले मन ह मोला एको सीट नइ दिही ना, त मैं ह सोझ बाई घर जाहूं अउ नांगर बइला ला फांद के 1 एकड़ मोर खेत बचे हे रे भाई, तेला जोतहूं, ये फालतू काम नइ करंव मैं ह। हाँ भाई, तोरो बात सही हे। चल बे कैमरामैन, फोकला भैया डहर कैमरा ल देखा। हाँ तो फोकला जी, आपको प्रधानमंत्री बनने के लिए कितना सीट के जरूरत है? मैं ह तो वैसे 256 सीट पा गे हंव। त अउ कतेक कन के जरूरत हे, बता डर। अच्छा, बताहूं तहन देवा देबे का रे, हैं? देवाए बर तो नइ देवा सकंव रे भाई फोकला। त का कांदा पर पूछत हस मोला? नहीं जी फोकला भैया, निर्दलीय वाले मन ह तोर पार्टी म आ जाही त तैं जीत जाबे। हाँ, लाए के कोशिश करत हंव, लेकिन आवत नइ हे सारा बेटा मन ह। ये साल चुनाव प्रचार में थोड़ा कमी हो गे रिहिस का गा फोकला भैया, ये एकदम खलखल ले हार गे तइसे लगथे। नहीं, हमर चुनाव प्रचार में कोई कमी नइ रिहिस पगला, मात्र दू पेटी दारू ह खंग गे, तेखर कहा नहीं त मैं ह प्रधानमंत्री बन जाय रहितेंव। अच्छा, मान ले प्रधानमंत्री बन गे त तेहा देश बर काय काय करबे? पहली तो हमर देश में जतना गरीब मनखे हवे ना, तिकर अकाउंट अउ ओखर बाद अउ पैसा बच गे, तेला कैसे करबे? अउ पैसा बच जाही, तेला मैं ह नी धरहूं जी, एकदम सुक्खा सकराय मुर्रा मिक्सचर खाए बराबर थोड़ी ना रहा मैं। तो संगवारी हो, हमर चैनल के माध्यम से आप मन ला जानकारी मिल गे होही कि कोन ह प्रधानमंत्री बनही अउ कोन ह नहीं बनही तेकर। और इसी तरह तरीक जात ले जानकारी जानने के लिए हमारे साथ बने रहिए। कैमरामैन कुकुर चरवाहा पंडरिया से। तो संगवारी हो, हमर वीडियो ला लास्ट तक देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। अउ भैया मन से निवेदन है, जेन भैया मन सब्सक्राइब नहीं करे, तेन हमर मूलचंद चैनल ला सब्सक्राइब करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बड़ दिन हो गे संगवारी हो, हमन हा कमेंट करैया भैया मन के नाम नहीं ले हन, त आज लेवत हन, त अपन अपन नाम ला सुनाओ। युगबाल अमरिया से, शिवा पटेल, राकेश श्रीवास्तव भैया, रमेश कुमार ध्रुवंशी बिलासपुर से, दौलत चंद्राकर, राजेश बीजा से, गोविंद पटेल मुड़पार बेरला से, निर्मल चौधरी, नेतराम विश्वकर्मा, संजीव पाठक अभनपुर से, केशव निषाद, मनोहर पटेल सरायपाली से, अजय वर्मा गुजरात से। ए दादा, बने कमेंट करे भाई, गुजरात से सही महाराज जी। डॉक्टर के के साहू, किशन सर्वे जेवरा सिरसा से, उमेंद्र निषाद, पोषण वर्मा, बिसत साहू साजा से, रवि बंजारे बलौदा बाजार से, देवेंद्र कुमार केसला से, अजय महाराज रायपुर से, दुर्गा साहू रायपुर से, अश्वनी जांगड़े, ए के यादव जी, ब्रज मोहन मरावी एमपी से, योगिता धमतरी सिटी से, तेजेश यादव धमतरी से, कालीचरण यादव रायपुर से, जय हो भैया। नारायण दास, गौरव सीदर, उमेश यादव जी, सुखराम बंजारे, पिंटू भाई नवापारा राजिम, जोगीराम पटेल जी, रोहित, संजू, समीर बिलासपुर से, रमेश कुमार, युवराज ढाले, सुभाष मिरी, यशवंत ठाकुर, मीनाक्षी विश्वकर्मा, वीरेंद्र बघेल, लाला बेमेतरा से, दुर्गा प्रसाद, सूरज कुमार, लीलेश्वर भवानी, सुमित्रा साहू जी, सागर ध्रुव, दुबे गेंदलाल, अरविंद यादव, कुसुम साहू, नरेंद्र ध्रुव, परमानंद पटेल, प्रियंका घृत लहरे, संकीर्तन निराला जी, उमेश जायसवाल, सागर भाई रामनगर से, कहाँ से जी? रायपुर से हरत धुन भिलाई से, अजय कुमार, अनिल नेताम जी, हरीश नेताम महासमुंद से, चोपेश्वर साहू जी, तुषार पाल, संतोष केवट, बीरबल विश्वकर्मा, फुंडा बोरी दुर्ग से। बोल दे सभी कमेंट करने वालों की श्रद्धा भक्ति एवं समस्त परिवार की जय।